बहुत ही आदर और मान सम्मान के योग्य, पिता तुल्य मेरे बड़े बुजुर्ग, आवाज को सुनती हुई गंगा से पवित्र मेरी प्यारी प्यारी मातृशक्ति, देश का भविष्य, छोटे प्यारे बच्चे, नौजवान साथी, परम आदरणीय कैमरामैन जी, बहुत ही आदरणीय साउंड मास्टर जी, सभी उस्ताद लोगों को, मुझसे सीनियर मंच पर उपस्थित सीनियर कलाकार हैं, समस्त कमेटी मेंबर्स को मैं गुड़गांव से चलकर आई कोमल चौधरी की तरफ से प्यार भरी मीठी मीठी राम राम और नमस्कार करती हूँ जी। राम राम ताऊ जी, राम राम। आइए, ज्यादा बड़ी कलाकार नहीं हूँ जी, रोला मत ना करो, आराम तै बैठ के देख लो प्रोग्राम, कोई दिक्कत नहीं, आराम तै बैठे रहण दो इसने। आइए, ज्यादा बड़ी कलाकार नहीं हूँ, तहे दिल से धन्यवाद करना चाहूंगी महाशय राकेश कलोइया एंड पार्टी का, आप लोगों के बीच में कुछ कहने व कुछ सुनाने का मौका दिया। कह्या करें कि होती बात सदा होती, कदे भी ना होती हो जाया करे। हाँ। होती बात सदा होती, कदे भी ना होती हो जाया करे। हाँ। हर इंसान खता का पुतला, लोगों, गलती भी हो जाया करे। जाने अनजाने में कोई अपशब्द मुंह से निकले तो मुझे माफ करना। कोशिश करूंगी कुछ अच्छा सुनाने की। एक एक रागणियों का राउंड है, सभी कलाकारों ने बहुत अच्छी प्रस्तुति दी, मेरा भी राउंड आया। आइए, आज समस्त कमेटी मेंबर्स का तहे दिल से धन्यवाद करना चाहूंगी। विश्वकर्मा डे के ऊपर इतना अच्छा कार्यक्रम आप लोगों के बीच में रखा गया है, एक बार जोरदार तालियां बजा दो जी कमेटी मेंबर्स के नाम से। आइए, कहते हैं कि नगदा नगदी दामां में के धोखा हो सै री। हाँ। नगदा नगदी दामां में के धोखा हो सै री। अर या तो रोज काम ना बण्या करे, कोई मौका हो सै री। आज मौका है, सारी कसर काढ के जाओगे। आइए, महाशय राकेश कलोइया जी खूब हर एक कलाकार का मान सम्मान रखते हैं। एक बार इनके नाम तै भी जोरदार ताली बजा दो जी, थारे गांव का कलाकार है। आइए, एक रागणी आप लोगों के बीच में अंजना पवन के किस्से से रखना चाहूंगी कि जब अंजना पवन की शादी का समय होता है, मेहरबानो, पवन भूप कति इतना भूंडा कालिया मराड़ था, कति इसके वर्गा। हाँ ना, यो ना, यो तो फिर भी ठीक है, तेरे जिसा। हाँ, पवन भूप इतना भूंडा था, कति कालिया मराड़। और अंजना कति इतनी सुथरी थी। अंजना की सखी सहेली न्यू कहण लागी कि आए बेबे, आए तन्ने शर्म नहीं आई? ए बेहूदी, किसके ऊपर डूबगी? तन्ने न्यू बेरा है वो कितना भूंडा और तू कितनी सुथरी। तन्ने शर्म नहीं आई उसकी गेल्या ब्याह की हाँ करती आणा? आइए, न्यू बोली कि इसते सुथरे और भतेरे कित छोरयां के तोड़े में। इसते सुथरे और भतेरे कित छोरयां के तोड़े में, अर आच्छी कोन्या लागी अंजना पवन भूप के जोड़े में। जब इतनी बात उसकी सखी सहेली कर रही थी, पवन भूप का मंत्री सुन लेता है, जाके सारी बात पवन भूप के कान में कह दी कि महाराज, तेरे खिलाफ तो इसी इसी बात चालण लाग रही है, तू के आड़ै सेहरा बांध के आ रह्या है? न्यू बोल्या, अच्छा। बोल्या, हाँ। फेरे हो गए, ब्याह हो गया, रंग महलों की तरफ निकल पड़ते हैं। बीच में डोला रुकवा लिया। न्यू बोल्या, बाहर आ। बोली, महाराज, के बात? बोल्या, बाहर आ, तन्ने नी बेरा के बात? कि तू अपने आपे में इतनी सुथरी बन के देखे है, और अगर मेरे भीतर इतनी कमी तन्ने लिकाड़नी थी तो तन्ने मेरी गेल्या ब्याह नहीं करवाना चाहिए था, ब्याह की हाँ नहीं भरनी चाहिए थी। महाराज, बताओ तो सही, के बात होगी? तन्ने बेरा कोन्या? ना, मन्ने नहीं बेरा। ले सुन ले, और एक बात के द्वारा ईब तू न्यू पछतावेगी ज्यूकर वो पछताया था। कौन पछताया था? सुन ले, कौन पछताया था। बहुत बहुत धन्यवाद। आओ गुरुजी। Our new बता दिया। हे रे कुत्ता बणजारा रोया। बात, मेरा खोट तो बताओ, ऐसी कौन सी गलती कर दी? तन्नै सारे ना खोट मेरे भीतर काढ दिए, अपनी कमी तन्नै नजर नहीं आई। रे बेईमान, थोड़ी बहुत तो शर्म करनी थी। क्यां की शर्म? ले सुन ले। ओहो, कैसे? बोल्या, सारे खोट मेरे में काढे, सारे खोट मेरे में काढे, फिर भी कोन्या सरया तन्नै। सुथरे छैल अमीर छोड़ के यो पवन भूप क्यों वरया तन्नै? जिंदगी भर ना, जिंदगी भर ना आच्छा हो मेरी छाती में घा करया तन्नै। मेरे नाम पे, मेरे नाम पे बोली मारी के कती समझ लिया मरया तन्नै। ओ मेरे नाम पे बोली मारी के कती समझ लिया मरया। ओ तेरे बोलां के कारण अज न्यू, तेरे बोलां के कारण अज न्यू म्हारी खींचाताणी बणगी। मैं तो भूली थी, मेरी क्यूकर राणी बणगी। फिर मैं काला तू भूरी थी, मेरी क्यूकर राणी। अरे वो क्या है, एक मंदिर है, उस मंदिर में एक मूरत है। ओ वो मूरत कैसी होती है, तेरी सूरत जैसी होती है। वो क्या है, एक मंदिर है, उस मंदिर में एक मूरत है। आइए, बहुत ही आदरणीय ओम प्रकाश झज्जर जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, इनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ। विजय पाल कलोई जी 100 रुपए से ये भी मान सम्मान करते हैं, इनका भी तहे दिल से धन्यवाद करती हूँ। सामने से अंकल जी आए, 100 रुपए से मान सम्मान करके गए, उनका भी तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। जाट मेहर सिंह कमेटी बरोणा से 100 रुपए से मान सम्मान करते हैं, इनका भी तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। दूसरे नंबर पे न्यू कहण लाग्या, जिसी तू मन में सोच कै आई थी ना कि हाँ, इब ब्याह हो गया, नई नवेली बहू बण के जाऊंगी, तेरी सारी बात, सारी इच्छा तेरी मन की मन में रखूंगा। अर देखे, कदे न्यू मन में राजी होती हो, अक इब उड़ै सासरे में जाए पाछै भी रंग चा करूंगी, सारी ए भीतर रखूंगा। एक बात के द्वारा क्या कहा? हाँ? ये रे जुणसी मन में सोच रही थी, जुणसी मन में सोच रही थी, रहगी बात अधूरी। ब्याह की करती, ब्याह की करती टाल कती थी, जब पैज परण की पूरी। रंग रूप का घमंड करया, सुणे अक्कल की कमसूरी। तेरे लखे, तेरे लखे या दुनिया काली, तू बणगी सब तै भूरी। तेरे लखे दुनिया काली, तू बणगी सब तै भूरी। जोड़ी का वर नहीं मिल्या रे, जोड़ी का वर नहीं मिल्या। तू तो इसी सेठानी बणगी। मैं काला तू भूरी थी, मेरी क्यूकर राणी बणगी। फिर मैं काला तू भूरी थी, मेरी क्यूकर राणी बणगी। तेरी राहों बहुत ही आदरणीय प्रधान जी मनोज पांचाल जी, गोहाना नंदी गौशाला से 501 रुपए से मान सम्मान करते हैं। इस रागनी पर खुश होकर इनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। और भाई, इसके कारण 11 सौ मन्ने भी मिल गए हैं। ले बेटा, तू ही ले ले ये भी। हो हो, नखरा देख्या। चलिए शाबाश, आगे दिखावां झटका, शाबाश, बहुत अच्छे। ओए होए। तेरा धड़ तै शीश काट द्यूं ऐसी। तेरा धड़ तै शीश काट द्यूं ऐसी। आवे से मेरे मन में, तेरी बोली का तीर लिकड़ गया यो आर पार मेरे तन में। द्रौपद ने भी मारी बोली पापी दुर्योधन ने। पांचों पांडव छठी द्रौपदी वे फिरे भटकते बन में। ओ पांचों पांडव छठी द्रौपदी फिरे भटकते। बोली का यो मिल्या नतीजा, बोली का यो मिल्या नतीजा। धक्के खाणी बणगी। मैं काला गोरे थे, तू के राणी बणगी। तेरे मैं काला गोरे थे, तेरी क्यूकर राणी बणगी। ओ, ओ, उस्ताद जो। ओ, ओ, ओ। क्या बात है। परम आदरणीय राजू फौजी जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, इनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। और आदरणीय 100 रुपए से मान सम्मान करके गए, इनका भी तहे दिल से धन्यवाद करती हूँ। अंकल जी 20 रुपए से मान सम्मान करके गए, इनका भी तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। देखे, इब तेरी गेल्या वो सलूक करूंगा जो कदे तन्ने मन में भी नहीं सोची होगी। महाराज, मेरी गलती तो बताओ, कौन सी गलती कर दी? गलती ना करी, तन्ने गलता कर राख्या है, और गलता भी और बड्डा कर राख्या है। अरे बेईमान, जब तन्ने मेरे अंदर कमी नजर आई, तन्ने मैं पसंद नहीं आया, तो तन्ने मेरी गेल्या ब्याह नहीं करना चाहिए था। साफ इनकार कर देती पहले ए, बाद में यो बवंडर रचण का तन्ने के फायदा मिला? चौथे नंबर पे क्या कहा? ओ घाल दे पिया ने जिया ने, घाल ना करे। ओ घाल दे पिया ने जिया ने, घाल ना करे। मैं मारी जान रही हो, दुख पर का। हो यारी गोरी पिया बिना जीवती मरे। घाल दे पिया ने जिया ने, घाल ना करे। घाल दे पिया जिया ने, घाल ना करे। हाँ। ओ सजनो। ए पवन भूप का हुक्म आज ते, पवन भूप का हुक्म आज ते। रहेगी महल मर्द का मेल रह्या ना, क्यों न्यू रही सुहागण। बिना पति तेरे, बिना पति तेरे न्यू जांगे ये सूखे सामण फागण।